बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चैनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। बोलो राम कृष्ण हरि, बोलो राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि राम। हे राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि। हे मीराबाई रो घर पीनो राम कृष्ण हरि आय। ए भाव देखता आयो राम कृष्ण हरि। बोलो राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि राम। हे राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि। हे गोरी हरि हानी गाड़ो राम कृष्ण हरि आय। ओ सावधारी भानी गुणो राम कृष्ण हरि। बोलो राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि राम। हे राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि। हे गुणी राजारी दास लोटो राम कृष्ण हरि आय। भाव देखता आयो राम कृष्ण हरि। बोलो राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि राम। हे राम कृष्ण हरि, जय जय राम कृष्ण हरि। राम कृष्ण वाचा भावा जीवाचा आत्मा शिवाचा जो राम जप। जो तमारे हमारे मेती आत्मा जाय हे जेन आज 12 दन हेगे। हा। हा। तोन साधु संत कच प्यारे भाई जीवने मातानी करा रे बापानो साधन हरीचे जनी करीचे करू नका। वा, वा, वा। जन नाही होय जन्म में चेतना ऐसे काही करा साधना। हा, वा। साधु संत किदे बापू किदो साधन तम साधो भाईन करलो सफल। कमाई। नरदेह रे तामोल भारी एन मत गमावो। वाई। वाई तमारे हमारे मेती जे आत्मा चलेगो। हा। बापूरो। जेन आज 12 दन हेगे आजेरो नामदा। हा। दीपला राठोड। ई बापूजी जायन आज 12 दन हेगे। वेगे। ओन साधु संत क आजेरो नामदान सवारेरो अन्नदान। हा वा। संत किदे जागो जागेची महिमा गोखू उतरले। रामा। रामा। प्यारे भाईयो, थोडी थोडी वेळेम कार्यक्रम करेच। हा। हा। गण तो बोले रे, डायरेक्ट भजने सुरुवात करा। चालो। तर हाणी कचा। हा। भावा भगतीरो रस रे पीवो कोई आवो। कोई आवो, हरि गुण गावो रे। भावा भगतीरो रस रे पीवो कोई आवो। कोई आवो, हरि गुण गावो रे। भावा भगतीरो रस रे पीवो कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। भावा भगतीरो रस रे पीवो कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। लाखो जलमेरो पाप बळत। वा, वा। राम नामेती विघ्न टळत। मत यमेरे हाते मजावो, कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। भावा भक्तीरो रस रा पीवो, कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। लाखो जलमेरो पाप बळत। वा, वा, वा। राम नामेती विघ्न टळत। बोल, बोल। मत यमेरे हाते मजावो, कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। भावा भक्तीरो रस रा पीवो, कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। हो, साधु संत कच कवडी कवडी माया जोडी लाख करोडा मोठा। हाव। ये मिजगी चिठी आई कला खाली गया तेरा लंगोटा। साधु संत कच किती गेले कोठान कोटीन काय रडू एका साठी। वा। घणे चले गे महाराज। हाव। केर केर करता रोये वाळ छा। पण हाई माया असत महाराज, माया रवाडाच। वा रे वा। तर धाणी कच। हा। मनख्या जलमा माळो एक बार। स्वतः समजान। अर्जुन दिपला राठोड, ये बापूरो मोठो बेटा, येनु समदी 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, श्रीराम चव्हाण, बापूरो जमाई, येनु समदी 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। रमेश राठोड, रेवाळ हिवरखेडा, ये भाई समदी 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, किशन प्रताप राठोड, भाईरो भजा भाई, येनी समदी 51 रुपया महाराज। साधु संत कच, तुका म्हणे माझी भाकत जन्म नाही रे अनेक। पुन्हा जन्म छेनी, एक बार जन्म मळो महाराज। वा, वा, वा। संत किदे, क्रिया करके देख, पीछे फिर के देख, करने वाले का घर देख। वा रे। जे भगवानेर भक्ती किदे, संसार साध लीदे। वा, वा, वा। जन सेवा किदे, वनूर नाम लार रेगो, लार रेगो। गरधाणी कच, लाखो लोक रसनार पीगे। मरताणी अमर भुजी वेगे। वसे अमर पदर कोई जावो, कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। भाव भक्तीरो रस पीवो, कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। लाखो लोक रसनार पीगे। अरे वा वा। मरताणी लार वो उरागे। आहा। वसे अमर पदर कोई जावो, कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। भाव भक्तीरो रस रे पीवो। कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। हो, साधु संत किदे प्यारे भाइयो, लाखो लोक भगवानेर नामेर रस पीगे, अन तमने हमने प्राण बी चलेगे महाराज साधु संत। वा, वा, वा। हा, श्यामराव प्रताप राठोड, ये बापूरो नानक्या भाई। हा, लाडको भाई, येनु समदी 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, गुलाब दिपला राठोड, ये बापूरो नानक्या चिरंजीव, येनु समदी 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। मोहन? हा, मोहन शिवलाल राठोड, येनी समदी 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। रामलाल सिंग जाधव, बापूरो जमाई। हा, रामलाल सिंग जाधव, ये बापूरो जमाई महाराज, येनु समदी 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। मनख्या चले जावच महाराज, मनख्यार फक्त कीर्ती लार रे जावच, गरधाणी कच। हा। राजू दास देरो तू गवाई। सामळ मारो प्यारे बाई। मत माया रे माई गुतावो, कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। भाव भक्तीरो रस रे पीवो, कोई आवो, कोई आवो, हरि गुण गावो रे। हो, साधु संत कच, माया बड़ी चोटी, तोड़ कलीजा खाए। संत बिचारे क्या करे, कब तक दवा लगाए। साधु संत कच। हा। कबीरा तू क्यों सोता रे, जाग जपे मुरारिया। वाह। एक दिन ऐसा सोएगा तू, लंबी पाव पसारी कबीरा। लंबी पाव पसारी रे। तमारे हमारे माईती बापू चलेगो महाराज। हा वा। फेर कोनी मळ। संत किदे, करम करम कहे, करम की है गत न्यारी। वाह, वाह, वाह। करम की डोरी झोंका खा गया, अक्कल क्या करे बिचारी। वाह। गरधाणी कच। वाह। करमेन कोई समझाए नी, कोई केरी शोभा then जाए नी। नसीबेन कोई समझाए नी, कोई केरी शोभा then जाए नी। करमेन कोई समझाए नी, कोई केरी शोभा then जाए नी। करमेन कोई समझाए नी, कोई केरी शोभा then जाए नी। नसीबेन कोई समझाए नी, कोई केरी शोभा then जाए नी। हा, संजय चव्हाण, बापूरो पोतो जमाई, येनु समदी 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करमेन मन कोई समजायनी महाराज। हा। जे दन मनख्या जलमेन आवछ, वो दनच भगवान मोत लगदस। वा, वा, वा। वो दनच मोत लगदस। हा। वो ते लोक झाई मनख्या रच महाराज, वोर आंग कोई बढेनी। वा, वा, वा। कर झाणी कच। हा। हरिचंद तारामती राण्या। दोमा घर भर रे रे पाण्या। बापा बेटा न जागा। कोई केरे सोबते मजाए। नसीबे कोई समजाए। कोई केरे सोबते मजाए। ए हरिचंद उजी तारामत राणिया। दोमा घर वो भर रे रे पाणिया। बापा बेटा न जागा दे। कोई केरे सोबते मजाए। कोई समजाए। कोई केरे सोबते मजाए। हा, मंगल ताराचंद राठोड, बापूर नानकी बोडी, इन सन 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। महाराज हरिचंद राजा, तारामती राणी, ओ डोमा घर पाणी भरतू भरतू, हा। हरिचंद राजा मसाण काम येतो, पण सोतारे बापेन, बेटान जागा कोनी दिनो महाराज मठी करे। वा, वा, वा। रप्या ले स्वाई। हा। असो कर्म छ साधु संत कच प्यारे भाई, ओतराज कोनी। हा। की श्रावण बाळ जारो तो काशीना। याडी बापेन तरस लागी भेना। मारो दशरथ कोई बताए, कोई केरे सोबते मजाए। कोई समजाए, कोई केरे सोबते मजाए। हा, शिल्पा पांगरी गोसाई बापूर पोती एनु समदी 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। गणेश पोतो जमाई रेवाळ पांगरी, एनु समदी 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कर झाणे के महाराज, हा। श्रावण बाळ याडी बापेन काशीन ले जारो। वा, वा, वा। दशरथ राजा बाळ मारो कोई छड़ाय कोनी महाराज। कोई छड़ाय कोनी। साधु संत कच प्यारे भाई ओतराज कोनी। हा। राम लक्ष्मण देखा रे सीता माईया। वन वन हिंडर देखा वन माईया। लेगो रावण कोई छड़ाए, कोई केरे सोबते मजाए। नसीबे कोई समजाए, कोई केरे सोबते मजाए। हो साधु संत किदी प्यारे भाइयो। राम प्रभु भगवान गादीप सेवाळो, हा। राजवाडेम रेवाळो। वा, वा। पण वोन एकदम जमीने सोड पडो महाराज वनेर माही। हा, वा। सीता माता वो अवध्यार राणी येती महाराज। वा रे। वोन दासी वेताणी रामे लार रेणु पडो महाराज। हा। रावण लेगो जन वोत कोई छड़ाय कोनी महाराज। कोई कोनी। करताणी साधु संत कच प्यारे भयो। यूट्यूब चालू हमारे सुनील रेवाळ कानफोड़ी, प्यारे भाई वरो यूट्यूब, हमने देशो देशे भजन पुचाता छ। हा वा। करताणी साधु संत कच प्यारे भाइयो। हा, 101 उजी किदे मारा मारिया। धन धन करताणी मारा गेरे सारिया। फूटा कोड़ी सोबते ना आए, कोई केरे सोबते मजाए। कोई समजाए, कोई केरे सोबते मजाए। हो, 101 किदे करता, धने करता, मारामारी किदे महाराज। वा, वा, वा। पण फुटकोडी सोबतेन कोनी लेगे। संत केने, तुका म्हणे धन धनासाठी घेती देतील प्राण। प्राण करताणी कच। वा। हात जोडन केरो राजू बा। ए हा, बोल। एक दन आव जाय काळ आणि वेळ। अरे वा, वा। ओरे कनती कोई जराए, कोई केरे सोबते मजाए। नसीबा कोई समजाए, कोई केरे सोबते मजाए। हो, काळ आणि वेळ आवगी महाराज। शेर कधी झाडान लिया मनख्या, कधी कुंडा गोतू पिसा भरन लिया। वा। पण एन काळ वेळ आवगी नी। हा। एर कधी झाडाळ कोई छेनी। छेनी। साधु संत कच प्यारे भाई, चोप चाप कर पगड़ी बांधे, खावे पान का बीड़ा। वा, वा, वा। यम जी का ठोका पड़े, जावे नंगा उघडा। उघडा। पचवत काई एक कणदोरी सुद्धा छोडलच महाराज। हा वा। करताणी साधु संत कच। हा। मारा टाइम हे काई? असो? किती करशील संसार नरदेह माती दादा नार। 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 हो, किती करशील रे संसार नरदेह मातीला जाणार। हा, कतराई कोट्याधी धन कमा महाराज, येने धुडीम जाणू छ। हा, इठ्ठल त्र्यंबक चव्हाण, ई मारा फुफा। हा, ओन 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कच मारा दखारो बी कोनी। आव गुण, आव गुण। हा, हा, कोनी भेनोई लागत खरो। वा, वा। तो फुफा भेटो आपणे म्हणून मग आता जावो काही। करता आणि कसं? हा। किती करशील संसार, किती करशील संसार। ए सोने नाणे पैशाचे गाठुड्या। ए बोल, बोल। सोने नाणे पैशाचे गाठुड्या। हा, हा, हा। ते इथे राहणार। किती करशील संसार। ए शेती वाडी बंगला गाडी, शेती वाडी बंगला गाडी, हे दुसरे देखाणार। किती करशील संसार। हाँ, जो हमारे गुरुरो गुरु योगानंद बापू, समाजेरो ध्वज, वनूर सामती हमार आशीर्वाद करताणी 51 रुपया आव। धन्यवाद, धन्यवाद। वाह। करताणी वेळ कमी रेगीच महाराज, दी करवा रेगीच मार पुरता मग कार्यक्रम बंद करे आळू। वाह। करताणी कच। माता पिता बंधु बहेनिया। माता पिता बंधु बहेनिया। नाही सोबती रे येणार। किती करशील संसार। हरिचंद रामू राठोड। हा, बापुरो नानक्या भाई। यांनी सांगू 101 रुपया, 50 काय? हा, 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात आहे बाहेर आशीर्वाद। करताणी कच। हा। जानी मानेरे हा नरदेह। जानी मानेरे हा नरदेह। अरे पुन्हा नाही मिळणार। किती करशील संसार। हो, जनाबाई कितनी आहे पुन्हा नरदेह मळ्याळ कोनी, तो वेळेगी महाराज। शेवटेर उत्तरा बोलो मार कार्यक्रम करूचू करताणी कितनी। हा गा मारू रे दयाळू तोना। ए आलो लागे सेवा दान ए बोला। अनरुई गाडे मा प्रभुजिया। तारो आसना। बाबा ए बोला। अन पोरिया गाडे मा गोरूरा। बोल, बोल। तारे। देवा ताला ए बोला। हो, वेळ हेगी। हा, विठ्ठल त्र्यंबक।